हर हर गंगे हर हर गंगे, सब कुछ तो पे समर्पित बा। तका हाल बा भाई लोग, आशा करता नहीं कि सब कोई अच्छा खबर हो और हमेशा अच्छा होके चाहिए। तो भाई लोग आज के वीडियो में हम रोस्ट ना बल्कि पावर स्टार पवन सिंह के न्यू मूवी हर हर गंगे के ट्रेलर के रिव्यू करे वाला बानी। तो वीडियो ताई लोग जरूर शाम तक जरूर देखिए लोग। तो भाई लोग ट्रेलर के स्टार्टिंग में उड़ता हुआ बाज दिखावल गइल बा जौन की एकदम से सस्ता एडिटिंग बावे। हम चाहे तो ई बाज अपन स्टूडियो में उड़ा सकीले, छत पे उड़ा सकीले। ई वीएफएक्स एकदम से फ्री बाटे, केहू भी अपन वीडियो में ई वीएफएक्स यूज कर सकेला। पिछले दिनों गंगा के दूषित जल को पीने से हुई दुर्घटना के बाद दूसरा बात भाई लोग है जौन मोहतरमा के दिखावल गइल बा जौन की रिपोर्टिंग करतड़ी, यहाँ भी अगर देखल जाओ तो एकदम से खराब एडिटिंग बा। अगर गौर से देखल जाओ तो मैडम के बैकग्राउंड में जौन ग्रीन स्क्रीन यूज कइल गइल बा, उ ग्रीन स्क्रीन है मैडम के चेहरा के दोनों साइड साफ साफ दिख रहल बा। यहाँ भी एडिटिंग कुछ एडवांस तरीके से हो सकत रहल। तीसरा पॉइंट भाई लोग मूवी में जौन है फिजूल के वीएफएक्स यूज भइल बा, ई वीएफएक्स ताई लोग के मौजे पर आसानी से मिल जाई। तुहरे पर ही अर्पित बा। तो भाई लोग बात कर जाए फिल्म के बारे में, तो ये फिल्म में पवन सिंह, स्मृति सिंह, अनुराधा सिंह, अरविंद अकेला, कल्लू जी, अमित तिवारी और सुशील सिंह के नाम तो फिल्म में कहीं लिहल लिखे गए जौन की भारी मिस्टेक बाटे। अगर जीते जी गंगा साफ न भाई। यही अगर बात कही जाओ अरविंद अकेला कल्लू जी के, तो अरविंद अकेला कल्लू जी के ट्रेलर में उतना ही दिखावल गइल बाटे जितना कि टीजर में दिखावल गइल रहे। अरे के सामना शेर से कब कराओ। बाकी सुशील सिंह टीजर में नजर ना आइल रहे, बाकी ट्रेलर में इन्हों के दिखावल गइल बा जौन की बहुत ही अच्छा बात बा। और स्मृति सिन्हा के भी उतना ही दिखावल गइल बाटे जितना कि टीजर में दिखावल गइल रहे। हर हर गंगे सबसे लंबा सीन अगर ट्रेलर में केहू के बाटे तो पवन सिंह और अमित तिवारी के ही बा। यही अगर बात कही जाए एक्टिंग के बारे में, तो भाई लोग ई एगो एक्शन फिल्म बाटे और खाली ट्रेलर देख के एक्टिंग के बारे में हम ज्यादा कुछ नहीं कह सकते। हालांकि ई एगो एक्शन मूवी हवे और एक्शन मूवी में एक्टिंग होबो ना करेला, खाली छीना झपटी मार धाड़ होला। अगर ट्रेलर में गाना के बात कही जाओ तो ट्रेलर में एक भी गाना नहीं है, बट हई सीन देखला के बाद ऐसा बुझाता कि ये मूवी में गाना बाटे, बट कितना गाना बाटे ये पूरा फिल्म देखले के बाद ही पता चली। केहू माचिस के कारखाना खोल दे, एकर मतलब ई ना है कि वो दुनिया में आग लगा दी। बाकी ये फिल्म के डायलॉग और एक्शन सीन के बात कही जाओ तो बाकी भोजपुरी फिल्म के मुकाबले ये फिल्म कुछ ज्यादा ही बेटर बा। पहली बार कोनो भोजपुरी फिल्म में पानी के अंदर फाइट सीन दिखावल गइल बा। बाकी ये ट्रेलर के 2 चैनल पर रिलीज कइल गइल बाटे, पहला भोजपुरी 8 पे, दूसरा DRJ भोजपुरी रिकॉर्ड पे। तो ये ट्रेलर देख के ताही लोग के कैसा लागल कैसा ना कमेंट करके कमेंट बॉक्स में जरूर बताइए लोग। और बाकी वीडियो अच्छा लागल तो वीडियो को लाइक कर दिया लोग, चैनल पर नया वाला लोग तो प्लीज यार सब्सक्राइब जरूर कर दिया लोग। तो फिर से मिलते बने ऐसे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए